घड़ी कस सीधा हे। आज अगर एकर बात ला नहीं मानत हों, तो काली बर कुछ कर बइठही। तेकर एक काम करना चाहिए, वो दाऊ के अंगना में चलना चाहिए। कहाँ? अंगना में। ए दाऊ, ये दाऊ, लगथे गा। हेलो, अरे कोन हे जी? देख तो जी, पता लगा तो जी। अरे देख तो कोन हे, आवाज लगाथे दरवाजा में। दाऊ। हाँ। जा, पता लगा जा तो। कोन हे जी, थोड़ा दूरिहा डहर घुच के रबे। हमर दाऊ घर के दरवाजा थोड़ा ना खतरनाक टाइप के हे। अच्छा, ले न खोलो भाई, हाँ, खोलो, टेड़े पेड़े के, थोड़ा दूरिहा डहर घुच के रबे। हाँ, हाँ, हाँ। ये, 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 ये। बड़ा कर हाथ। या। जय राम। जय राम बैसाखू। राम, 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 राम। कइसे? दाऊ हावे गा? सुन ना बैसाखू। हाँ। दाऊ थे। हाँ। फेर का काम हे तेला मोला बता ना। अरे बात अइसन हे बाबू। हाँ। तोला बताए में नी बने। नी बने? हाँ। दाऊ के अच्छा अच्छा बड़े बड़े काम ला मैं निपटाथों। हाँ। अउ ते नी बने कथस। नहीं, नी बने बाबू। नइच बने? हाँ, हाँ। नइच बने, त ले चल रे भाई। ले ना, चलो, चलो। ए, दाऊ जी। काय जी? ए, बैसाखू आ हे। ले ठीक हे, कोई बात नहीं हे। हाँ। मैं समझ गेंव, गरीब आदमी हे बैसाखू हा। हाँ। कोई चीज के जरूरत पड़िस होही। हाँ। ओकरे बर हमर अंगना में आ हे। जय राम दादा। जय राम, जय राम बैसाखू। बैसाखू, हाँ। मैं समझ गेंव तोर गरीबी ला देख के। तोर गरीबी में कोई चीज के जरूरत हे, ए पैसा कौड़ी के जरूरत हे, तो पैसा कौड़ी लग जाए। ए पैसा कौड़ी ल मोला दे ना। अरे दे दे ना, गरीब आदमी का। अइसने दे देबे, गिन के दूहूं मैं। सुनत हस? हाँ। धान कोदो के जरूरत होही। हाँ। ओ कोठी के ला हेर देबे। हाँ। अउ ए बैसाखू गरीब आदमी दे देबे। हाँ दाऊ। ठीक दाऊ। ठीक, हाँ। ते कथस दाऊ। हाँ। पैसा कौड़ी के जरूरत पड़ही। अच्छा। तो पैसा कौड़ी लेग जा कथस। हाँ। धान कोदो के जरूरत पड़ही। हाँ। धान कोदो ला लेग जा कथस। सही बात ला बोलत हों बैसाखू। दाऊ। हाँ। मोला ये पैसा कौड़ी धान कोदो के जरूरत नहीं हे दाऊ। हाँ। दाऊ। हाँ। जब तक मैं नी बताहूँ, तब तक जानहूच कइसे? अरे भाई, जब तक नी बताबे, तब तक मैं जानहूँ कइसे? दाऊ। हाँ। आप मन तो जानत हो दाऊ। हाँ। एक झन मोर लइका हे ते। अच्छा, एक झन तोर लइका वो गली में घूमत रहिथे, तिही आय ना? दाऊ। हाँ। तोला जो समझना हे, हाँ। वही समझ ले दाऊ। अच्छा। वही लइका बर कहिके। हाँ। आप मन के लड़की के हाथ। जी तो चाहथे हरामजादा, तो हरामजादा, सुन कान खोल के, ते ह मोर लड़की के हाथ मांगे बर आस ना? हाँ? ठीक हे बैसाखू, ते तो जानत हस मोर बारे में, मोर कर जमीन कतिक अकन हे। मालूम हे दाऊ के बारे में तोला? 50 एकड़ जमीन हे दाऊ। अउ तोर पास में? मोर गरीब के पास में कहाँ हे दाऊ? अच्छा, तोर पास में मोटर, मोर पास में मोटर गाड़ी के ठन हे जानत हस? तोर कर 50 ठन हे दाऊ। अउ तोर पास में? मोर गरीब आदमी के पास में कहाँ मोटर अउ गाड़ी रही दाऊ? अच्छा, अब समझ आगे बैसाखू। आज हमर जइसे आदमी हे, जिंदगी भर के मेहनत के कमाई के खेत खार लेथन, गाड़ी मोटर लेथन, लेकिन वाह बैसाखू, बहुत अच्छा आदमी हस। तोर सारी जिंदगी के कमाई ला बैंक बैलेंस रखे होबे बैसाखू। हाँ। तुमन कथो दाऊ, हाँ। बैंक बैलेंस रखे होही कहिके। मोर कर कोई बैंक बैलेंस नहीं हे दाऊ। हाँ। मैं तो कमाथों त गरीब आदमी खाथों दाऊ। बैसाखू, हाँ दाऊ। कान खोल के सुन ले। सुन ले। मोर बैंक बैलेंस ला बताहूँ ना, जेन पत्थर में खड़े हस, वो पत्थर में खड़े हस, हरामजादा। दाऊ, हो सकथे। मोर पास में 5 करोड़ रुपया बैंक बैलेंस हे अउ तोर पास में मोर पैर रखे के जगह नहीं हे, हरामजादा। जी तो चाहथे ना तोर गला ला दबा देतेंव तइसे लगथे। रे! हाँ दाऊ। एक दो चार घंटा लगा रो, घर से बाहर निकाल रे। हाँ दाऊ। उठ बैसाखू। रेगड़ा। कई बार ले बोले हों मैं हा। झपाय ल गे हा दाऊ कर। का होइस? हमन गरीब आदमी हन बाबू। हाँ। तेकर सेती हमला डरवा देथे। हाँ। कोई बात नहीं है, ले रे भाई, जावत हन। तोला बार बार केहेंव बैसाखू, हाँ। इही बात ला मोला पहिली बताय रहते। वो टूरी जिहाँ हे, वो कुरिया के चाबी ल तो मैं धर के घूमत हंव बैसाखू। उही पहिली कहे रहते, मैं चाबी ला धरे हंव कहिके, त काबर मैं अतना धुर के बात ला करत हंव? अरे मैं तोला बार बार केहेंव बैसाखू, का बात हे तेला बता दे, बता दे। ते कहे दाऊ से काम हे, दाऊ से काम हे। ले चल, ठीक हे रे भाई। ठीक हे। ले चल, आथंव। हाँ। चल गा। जब कभी घर में आबे, हमर घर लइका सोज बाय नइ रहय। कोन जनी का अपन संगवारी मन घर बइठे हे, का करे हे, आवाज लगात हंव। सागर, ये सागर। कोन जनी गा? यहू लइका ह अपन संगवारी मन घर बइठे हे, तइसे लागथे। सागर, ये सागर। बाबूजी। वाह। का किहिस बाबूजी? का? गंगा के बाबूजी ह? काला बतावंव बेटा, मैं हा ओ दाऊ के अंगना में गेंव, ओ लड़की के बात ला करेंव बेटा, ओतकी बेर वो दाऊ हे तेन धक्का मार के मोर घर से बाहिर। बाबूजी! का? वो दाऊ जी एक बार फिर से आप ला धक्का मार के घर ले बाहिर निकाल दिस? निकाल दिस बेटा। बाबूजी, मोर खातिर, मोर मया के खातिर आप ला बार बार वो दाऊ जी कर अपमान के सामना करना पड़त हे। ये अच्छा नहीं होत हे बाबूजी। अच्छा नहीं होत हे, तेला महूं जानत हंव बेटा। सागर, ते वो लड़की ला भूल जा बेटा। नहीं बाबूजी, मैं गंगा ला नहीं भूल सकंव गा। तोला भूले ला परही बेटा, तोला भूले ला परही। नहीं बाबूजी, नहीं। मैं तो गंगा के साथ सात जनम साथ निभाए के वादा करे हंव बाबूजी। नहीं बाबूजी, नहीं, मैं गंगा ला नहीं भूल सकंव गा। तोला भूले ला परही बेटा, तोला भूले ला परही। काबर बाबूजी? तोर बाप हे, ये तोर गरीब बाप के अगर लाज रखना हे बेटा, तोला भूले ला परही। नहीं बाबूजी, आखिर भूलों भी तो भूलों काबर? नहीं बाबूजी, मैं गंगा ला नहीं भूल सकंव बाबूजी। तोला भूले ला परही बेटा, तोला भूले ला परही। काबर? ये गरीब बाप हे तेन हा तोर खातिर में कहि के दुनिया भर के वो मार खात हे, ये अच्छा बात नहीं होत हे बेटा। नहीं बाबूजी, नहीं। का कोनो गरीब ला मया करे के कोनो अधिकार नहीं हे का बाबूजी? हवे, हवे। बाबूजी, जब मया के खातिर ये दुनिया चलत हे, मया के बिना घर परिवार अधूरा हे, तो इही मया करने वाले मन ला ये दुनिया वाले एक काबर नहीं होवन दे बाबूजी, काबर नहीं होवन दे? नहीं बाबूजी, नहीं, मैं गंगा ला नहीं भूल सकंव बाबूजी, मैं गंगा ला नहीं छोड़ सकंव। तोला भूले ला परही सागर, बाबूजी, तोला भूले ला परही। एक बार ये सागर जीना छोड़ सकथे, लेकिन गंगा ला, गंगा ला कदापि नहीं बाबूजी, कदापि नहीं, कदापि नहीं। तोला भूले ला परही। सागर, ये सागर, अभी कहीं कहीं से कहाँ चल दिस चंडाल? सागर, आजा बेटा, आजा सागर, आजा बेटा। वाह भगवान, इही मया करे हंव कहिके, आज इही मया के चक्कर में कतको झन लइका हे तेन हा आज जहर महुरा ला खा लेथे, कतको झन लइका हे तेन हा आज वो फांसी लगा के मरत हे, कतको झन लइका हे ते मन हा इही मया के चक्कर में का दिल्ली, बॉम्बे अउ भोपाल में जावत हे, कमा के दारू ल पियत हे, नशा में चूर हे, गली में कुत्ता के माफिक घूमत हे। आजा बेटा, आजा सागर, ये तोर गरीब बाप हे तेन हा तोला पुकारत हे बेटा। आजा बेटा, आजा। आजा सागर, आजा। दोस्तों, अजी न शबाब में मजा है, न कबाब में मजा है। अरे न शबाब में मजा है, न कबाब में मजा है। अरे सच कहूँ तो यारो, सबसे ज्यादा मजा शराब में मजा है। हजार फूल ही काफी है एक गम भुलाने को, हजार फूल ही काफी है एक गम भुलाने को, और एक ही भूल काफी है जिंदगी भर रुलाने को, जिंदगी भर रुलाने को, जिंदगी भर रुलाने को। इश्क में लुट गया वो खजाना हूँ मैं, गुजरा हुआ एक जमाना हूँ। मेरे दर्द पे रोए खुशियाँ, मैं गुमनाम एक खजाना हूँ, एक खजाना हूँ। इश्क को मेरे छीन लिया है, दर्द ये कैसा मुझको दिया है। जान को मेरे छीन लिया है, दर्द ये कैसा मुझको दिया है। या तू मुझको पास बुला ले, या दुनिया को आग लगा दे। मैं तो मांगू ना किसी दर पे, तू मिला दे, मिला दे, मिला दे वो रब्बा मेरे महबूब से। तू मिला दे, तू मिला दे, मिला दे, मिला दे वो रब्बा मेरे महबूब से। तू मिला दे। सागर, तैं कहाँ हस यार? देख सागर, तोर गंगा तोर बिना आज कतना तड़प गे सागर। प्लीज सागर, मोर से एक बार आके तो मिल जा सागर। सागर, ए सागर। सागर। गंगा। हाँ सागर, तोर गंगा। अरे वाह गंगा, वाह। अरे दिखा देस ना अपन औकात कि कोनो अमीर घर के बेटी गरीब घर के सरताज नहीं बन सके गंगा, नहीं बन सके। अरे तोर ले लाख गुना अच्छा तो ये शराब हे गंगा, ये शराब जो महकाथे भी अउ बहकाथे भी। सागर, तैं मोला गलत समझत हस सागर। वाह गंगा, अरे मैं गलत समझे अउ समझाए वाले बात का हे गंगा, बात का हे? अरे पगली, कई दिन बर मोला बड़े बड़े सपना दिखाए रहे, अरे सात जनम साथ निभाए के वादा करे रहे, कई दिन बर। अरे वाह गंगा वाह, अरे पगली, अरे बार बार तड़पाए से तो अच्छा हे कि निकाल दे खंजर अउ मार दे सीना में, कि ना रहे बांस अउ ना बजे बांसुरी गंगा, ना बजे बांसुरी। अरे पल पल तड़पाए से तो अच्छा हे गंगा कि तैं मोला जहर दे दे, जहर। ए गंगा। तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे दूं। तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे दूं। दुल्हा दुल्हन बन के, मैं तोर तैं मोर बन के, दुनिया ल छोड़ जाबो रे, दुनिया ल छोड़ जाबो रे। तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे दूं। तैं मोला जहर दे दे, मैं तोला जहर दे दूं। अरे पगला, मैं तो तोर खातिर अपन माँ बाप के घर द्वार ला छोड़ के हमेशा हमेशा तोर पास आ गेंव सागर। का? हाँ सागर, मैं तोर बिना नहीं रह सकूँ सागर। ले, अरे जस तोर हाल, वस मोर हाल हे यार। मैं भी एक पल तोर बिना नहीं जी सकूँ गंगा। हाँ सागर, सुनत हस सागर? हाँ। मोर माँ बाबू तो प्यार ला नहीं अपनाय यार। हाँ। सुनत हस सागर, अतना बड़ी दुनिया हे सागर, का चल कहीं जाके एक अलग से अपन दुनिया बसा लेथन सागर। सच मा? हाँ सागर, एकरे सेती तो कथों सागर। का? मया के एक ठन कुरिया बसा। ये का करे ला चाहत हो बाबू? अरे का करत हों तेला ते देखत हस। बाबूजी, अगर तोला जान लेना हे ना बाबूजी, तो सागर से पहले अपन बेटी के जान लेना पड़ही बाबूजी। अरे कोई बात नहीं है। मत करो बाबूजी। जा, जेन माँ बाप के दिल में गुजरथे ना, उही माँ बाप ला पता होथे कि औलाद के दर्द का होथे तेला। नहीं बाबूजी, नहीं। अरे ते कैसे करथस रे? दाऊ। हाँ। मारे पीटे में काम ह नहीं बने दाऊ। तो कैसे करों? मोर बात ला मानथस ना दाऊ? हाँ। तो ये दोनों झन के शादी करवा दे दाऊ। देख, सोच समझ के बात करे कर बाबू। सुनत हस दाऊ? हाँ। ए लइका मन हा, अगर एला मार देबे तो वो मर जाही, अउ ओला मार देबे तो ये मर जाही। अगर ये दुनिया में रही ना दाऊ, हाँ। का होइस? तोर आँखी के नजर से दुरिहा रही। हाँ। ये देश दुनिया में रही ना दाऊ, कोई कर जीही खाही, ते दुरिहा ला देख के तोर मन ला मड़ा लेबे दाऊ। अरे, ये बात ला तो मैं सोचे नहीं रहेंव रे। वास्तविक में रे बोचकू, मैं तो तोला सोचत रहेंव कि कमजोर दिमाग के होही कहिके। हाँ दाऊ। लेकिन तोर दिमाग बहुत बड़े हे बाबू। देख दाऊ, कहे गे हे ना दाऊ। हाँ। अगर लइका जांग में गंदा कर देथे ना दाऊ, वो तो सही बात हे। तो वो जांग ला काट के फेंके नहीं जाए दाऊ। ये बात ला तो मैं कहावत में सुने रहेंव रे। हाँ। लेकिन आज वो सही ला कर देस, वास्तविक में कहे, आज ए लइका ला मार देथों, ए दुनिया ले छोड़ के चल दिही। हाँ दाऊ। लेकिन आज मैं बिना औलाद के हो जाहूँ, ओकर ले का करना चाहिए? दाऊ। हाँ। ये दोनों झन के शादी करवा दे दाऊ। ये शादी के बात करे ना? हाँ। ठीक हे, लेकिन मैं एक झन नहीं कह सकों, ओकर महतारी हे, ए लड़का के पिताजी हे, ए गवाही के रूप में रही, तभे शादी हो सकथे। जा तो ठकुराइन ले जल्दी बुला के ला। हाँ दाऊ। ए दाई, ए दाई। ए बचकू। हाँ दाई। काय बेटा, काय गा? चल दाई, तोला दाऊ जी बुलात हे। तोर बाबू बुलाथे? हाँ। ए, चल बेटा। ए बैसाखो, ए बैसाखो। ए गंगा के माँ। हाँ गंगा के बाबू। अरे मैं लइका मन ला बहुत समझाए के प्रयास करे हूँ, ए गलत रास्ता ला त्याग दिही अउ सही रास्ता में आ जाही कहिके। लेकिन ए लइका मन तो मोर बात ला नहीं मानिस। का करे में बनही गंगा के माँ? गंगा के बाबू। हाँ। ये गंगा के बेटी ला तो मैं, हाँ। गेदा लइका बरोबर घलो समझात हूँ गंगा के बाबू। सही बात हे गंगा के माँ। ये लइका हा, हाँ। मानबे घलो नहीं करे वो। हाँ। बैसाखो। अरे काय गा? ए बैसाखो। काय ए कथों? चल तो तोला दाऊ जी बुलात हे। कोन हा? दाऊ जी हा। मैं नहीं जाऊँ रे दादा। वाह, फेर उही बात। अरे मोर रहत ले काबर चिंता करथस ते हा गा? अइसे? हाँ। माने ते हिम्मत दिलात हस? बिल्कुल। ता ले चल ता। चल, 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 चल। ए दाऊ जी। काय जी? बैसाखो आगे दाऊ। आगे ना? आओ। ले चल, कोई बात नहीं है, ठीक है। जय राम गा दाऊ। जय राम। बैसाखो। हाँ। ते अभी आहस। हाँ, हाँ। मैं एक ठन बात कहना चाहत हूँ। का बात है? एक दिन हमर अंगना में आए रहे। हाँ, हाँ। काबर आए तेला जानत हस? मैं तो जानत हूँ दाऊ। ए लड़की के हाथ ला मांगे ला रहे। हाँ। लेकिन आज मैं कहत हूँ बैसाखो। हाँ। ए लड़की लड़की के हाथ ला मैं तोला देत हूँ। सुनत हस ना? हाँ। आज मोर बेटी ला ते अपन बहू नहीं, बेटी समझ के रख ले बैसाखू। सुनत हस बैसाखू? दाऊ। हाँ। ते कथस दाऊ। हाँ। मैं हा तो उही दिन, जे दिन आए रहेंव तोर अंगना में। हाँ बैसाखू। ओ दिन तोर बेटी नहीं, मोरो बेटी अइसे समझ के आए रहेंव दाऊ। सही बात हे बैसाखू। तो वो दिन मोला ठोकरा देस दाऊ। बैसाखू। हाँ। हर इंसान चाहथे अपन घर के इज्जत सलामत रहे कहिके। महूँ ही प्रयास करेंव, मोर घर के इज्जत बच जाए कहिके, अपन हमर रस्ता में सुधर जाए कहिके। लेकिन बैसाखू, ओ बात ल ते भुला जा, इही में भलाई हे बैसाखू। चल ठीक हे दाऊ। सुनत हस बैसाखू? हाँ। मैं तो सोचे रहेंव, हाँ। ए गरीब आदमी के पास में उतना समझ नहीं होही कहिके, लेकिन वाह बैसाखू, ते तो बहुत बड़े दिल वाला हस बैसाखू। आज मैं मान गेंव बैसाखू, ए तोर हिम्मत ला। ले ठीक हे बैसाखू। ले ठीक हे, एक काम करथन। हाँ। ए लइका मन हे। हाँ। जब इकर मन के मया हे। हाँ। है ना? सही बात तो हे। एक काम करथन। हाँ। माँ के मंदिर में लेके मस्त इकर मन के जयमाला शादी कर दे। ले ठीक हे बैसाखू, मैं तैयार हूँ। हाँ। ए, कहाँ बोचकू? हाँ गा। अरे कहाँ चल दे जी? सुना, सुना। अरे लइका मन के बर बिहाव करना हे। हाँ। हाँ? जयमाला माला के तैयारी कर। अरे सब तैयारी हो गे हे ना। फटाका वटाका के घलो गा। हाँ, हाँ, हाँ। कर डरे। हाँ। हाँ, चल लइका मन ला ले माँ के मंदिर में। अउ चल जल्दी से। हाँ, कइसे? तोर तो बन गे। चल एला धर। तोरो हा जम गे। हाँ, सुनत रहा। मैं मंतर बोलहूँ, ते एकर में डारबे, ते एकर में डारबे। सुने नहीं? अउ डारबे ना, सुनत रहा। अउ ते एकर पाँव पर लेबे, अउ ते एकर पाँव पर लेबे। कइसे कइसे गोठियाथस बाबू रे? ओ गजाननं भूतगणादिसेवितं कपीशबंधुवक्षचारिणम्। उमासुतं शोकविनाशनं नमामि विघ्नेश्वरं पादपंकजम्। ए बाबू, ते कहाँ वो नंदावत हस? ओ, नंगालिस हो। अरे रहना। आ ना गा। हमरो बिहाव करावन गा। अरे कराबो गा, तहूँ आते तो। आया, आया, आया। तोला बर खोजबो बाबू। आई, ए बोचकू। हाँ। आ तो भाई, आ तो गा। हाँ, हाँ, ते बलाय हस तभे मैं आत हों। सुनत हस बोचकू? हाँ। तैं काबर रिसा के जाथस गा? वो हाँ, ते हम पापा करेन तेरे पूरा झटक लिस हो। अइसे का? तो? ते टेंशन मत ले ना भाई। हाँ। मैं तो तोरो बर खोजे हंव गा। खोज डरे हस ना? हाँ। सही में? सही में, अब्बड़ स्मार्ट हे गा। बने थे ना? अउ तब ते देख ले गा। कहूँ वाह। अइसे तो नहीं हे ना? नहीं, सुन ना। हाँ। ते आँखी में देख ले भाई, हाँ। अउ तोला पसंद होही त ते बताबे। ले बला। मैं बलात हूँ। हाँ। आई, नोनी। आई, काय ओ? आ त, आ त बहिनी। कसिया, मैं ह ना बगर पूछे होकी मार परे हंव या। कइसे या? तोर बर दमांद खोजे हंव नोनी। आई, कहाँ या? आई चल तहूँ देख लेबे, अउ वो टूरा ह तोला देख लिही, चल। आई ए बोचकू। हाँ। इही टूरी तो ए गा। क्या बम है। ए बोचकू। हाँ। बने हे, जम जाही। वो कइसे? आई नी गोठियाय कथस गा। गोठियाही ना, ले गोठिया टूरी। कइसे? तोर का नाम हे? आई तोर नाम ला बता दे निया। मोर नाम बोले? हाँ। मोर नाम उर्मी। उर्मी। रोज के बनाबे ठेठरी अउ खुरमी। जम जाही, जम जाही, जम जाही। गोठियाथे, गोठियाथे। ए नोनी, टूरा पसंद कर डरिस। अउ तोला पसंद हे नी टूरा? आई टूरा कथस या? हाँ। टूरा अब्बड़ सुग्घर या, अब्बड़ सुग्घर या। हाँ। का करबे बहिनी? कइसे होगे? आई ये तो मोर मौसी के बेटा हे। ए, एकरे सेती कहे रहेंव, बने पूछ पाछ के लाहू कहिके। या, ये तो तोला भाई मानही गा। तो? नी बने। पूरा, पूरा किचिर मिसिर कर देव। हाँ, तोर बर दूसरा खोज दूहूँ। तुरंत खोजो। ले चलो। हाँ। सुनत हो बैसाखू, एकरे नाम तो जिंदगी हे। ए जिंदगी में दुख अउ सुख, उतार अउ चढ़ाव, ए होत रथे बैसाखू, इही ला तो कथे। जिनगी म फूल मिले के पहिली कांटा संग टकराना परही। जिनगी म मया मिले चाहे झन, बइरी ला गले लगाना परही। मोर गाँव हावे बड़ दुरिहा, रद्दा हे भारी अंधरहा। चल के करना हवे पार, अजब जिनगी हे रे, गजब जिनगी हे ना, गजब जिनगी हे ना, गजब जिनगी हे ना, अजब जिनगी हे रे, गजब जिनगी हे ना, अजब जिनगी हे ना। गजब जिनगी हे ना। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।